देखिए, कितनी हाण होगी री, इब ती ना लिए सै। आ जाएंगे, फोन आया था, जाम लाग रहा सै, उड़ै उलझ रहे हैं। अच्छा, चलो कोई ना, इतने ढोल आले आ रहे हैं, इतने नाच कूद लेंगे बालक। बालक क्यों नाच लेंगे? तेरे क्या हो रहा है? पायां में दर्द हो रहा है? नाच, बहू ने बहुत लेकर बड़ जाएगी भीतर। तरी तू शुरुआत कर, तेरा के मना लागता? अरे लागै सै, पर मेरे पायां तै नाचा तो कोन जावै। ढोल पे तो पां उठ जाया करे। चल। अच्छा। चल, चल। बताइए रे। ए, आजा, आजा। ले, पकड़िए बहू। नाच बहू, नाच। ए, आजा, आजा। आजा। बस भाई, बस। बस भाई, बहू आगी बारी। ए, कर ले। तारूं सूं, रुक जा। ए, कित खुल लग गया जाए रोई की। अच्छा, थारी बुआ, पहले नेग दे। नेग? हाँ। ए! नेग दे दे। दे दे ना, पहले दे। मन्ने तो उतर जाण। अरे ना, ना, बाबा, ना। बेटा, मैं दे दूंगी, पहले बहू ने तार ले। घणे स्याणे ना बणो, लियाओ। अरे बहू ने लेके भीतर बड़ जाई कोनी, दे पाछा इब ले ले जो किमे लेणा है। जीजी, तू मेरे कहना, सगीन के कहना, दे दूंगी, नेग ना रखूं किसे का भी। भतीजे हैं मेरे। देख ले, ब्याह के टाइम पे भी हाथ बोचे हैं। सुनो के? ना पीली लिकड़ ले। ना, ना, ना भाई, ना, बिल्कुल नहीं। ए लिया। ले, अपना नेग पकड़। एक जन कथे दे दे। ए, कोई बात ना, छोरे का ब्याह रोज रोज थोड़ा ना हो सै। दे, 500 और दे दे। देख, अब दे दे। नीत खराब हो रही है, ले, 1000 ले तू। ले, ले, रुक जा, खोलूं। अरे तू था के उरे ना? मैं पाड़ूं तने। ए, वा कोन्या, दूसरी है। वा बहू कोन्या, दूसरी है तो इसकी बेबे। दूसरी है? हाँ। धोखा? धोखा। कित सै गंजी टाट आला? वो रहा। क्या हो गया? अरे वा, उसकी बाहण है, बहू कोन्या, जिसने आपां देख के आए थे। बाहण है? हाँ। धोखा कर रखा है, ठीक है। और तन्ने भी ना बेरा इस बात का? तो मन्ने के बेरा जी, जे तम सो उसाए मैं हो। तन्ने भी ना बेरा, तन्ने फेरे ले लिए उसकी गेल्या। मन्ने के बेरा बुआ, मुंह ढक रखा था। और फोन कर, फोन कर उन दोनों। फोन करे, या बात उसने बतानी चाहिए थी ना मारती। मिलान लाग रहा है, यो के करे हैं? डट जा, मिलाओ। मतलब मैं कोई भाज गई होगी, भाज गई होगी बड्डी, मन्ने ऐसा लग है। रुक जा, मिलान लाग रहा है। घंटी जा है, बोलियो ना रे। मैं कौन सा डांगर सूं बुआ, कोई सा खूंटा का बांध देंगे मन्ने। और ये राम राम है, यो के करया तने? मन्ने तेरे ऊपर भरोसा करया यार, तने पहले दिन, रिश्ते की शुरुआत सच्चाई की नींव पे होया करे, और तने पहले दिन मेरी गेल्या इतना बड़ा धोखा कर दिया। के कह रहा है? नहीं, नहीं, तू के चाहवै था? तेरे भीतरले में के थी? साबती दुनिया में तने भरोसे में लेके पीठ में धोखे का छुरा भोंकण खातर तने एक बनवारी पाया था के? रे। के सुन लूं तेरी बात में मैं? गाल सै या, गाल। ए, रुक जा बेबे, बोलण मन्ने। के सुन लूं तेरी बात ने? अरे सारा गाम खड़ा है, सारी कार खड़ी है, मेरी पगड़ी उछाल दी तने। डाइट। आराम, आराम तै बात कर लो ना, सारा गाम तमाशा, भीतर चल के बात कर लो। अच्छा। हाँ। फिर मेरे धोरै कोई फोन नहीं आया। के? मेरे ते कौन बतावै था? यो के? ठीक है, ठीक सै। न्यू कह उल्टे, मोड़ ले रे गाड़ी ने। रुक जा। मोड़ ले बाबू। ए बाहण। के ठीक है? रुक जा, भगवान। ए, रुक जा बाबू, धोखा करया उनने मेरे गेल्या, जिंदगी खराब करके धर दी मेरी। ये बात करण का टाइम नहीं है यो। इस बहू ने तार लो, जुणसी बात सै, या बात मैं कहण लाग रहा हूँ। चाहे तू कहंदा हो बाबू और चाहे कोई और कहंदा हो, इसने मैं मेरे घर का भीतर बड़न कोन दूं। के करण लाग रहा है तू? बेबे, हाथ जोड़ूं हूँ, मैं कहण लाग रहा हूँ। क्या नाम के हाथ जोड़ा है? क्या नाम के? बुढ़ापा में दिमाग सठिया गया बाबू तेरा। उनकी बातां में आ गया के? रोण लग गए होंगे वे। ना तू आस कर, उनकी बातां में हम नहीं, ना मैं और ना मेरी ननद। चुप हो जाओ। क्या थी चुप हो जाओ? तुमने कह दी, मैं पागल हूँ, मैं खड़ा। काजल। फोन मिला था ना, कोई बात होगी, जब मैं कहण लग रहा हूँ। बोल भले, बहू ने तार लो। उन बातां ने तू मैं न्यू कहूँ, बहू ने तार ले, नहीं तो आड़े बता दिए, सांग बिगड़ जाएगा। भाई, जा तू। बहू ने तार ले। क्या ती सांग बिगाड़ेगा? बहू ने तार ले। क्या ती सांग बिगाड़ेगा? सांग तो बिगाड़ तन्ने नू बेरा है ना। मत ना जी, जी, तमाशा इसने नू बेरा है। मेरे छोरे के बाद छोरी जो देखी थे 36 के 36 गुण मिले थे। अरे या के बेरा किसी है? बेबे ने समझा ले। अपना मतलब त्योहार के दिन कहानी बिगाड़े तू। बस रे। कहानी तो बिगड़ ली। जीजी, यो गलत होण लग रहा है। बेरा है। अरे बेटा, अरे सारा काम तमाशा देखण लग रहा। अरे तन्ने मेरी सूं बेटा, हाथ जोड़ूं मैं, गोली खा के मर जाऊंगा। मेरी खातर आज एक बार यो बाणा कर ले रे। अरे घर में जाके उतर। चल, चल। हो जा रे। अरे खड़ा है। अरे, रहण दे ना भाई, कह दी तेरे ती जा, जानता है कौन है तू? जा, उड़। हाँ, बस तो जा, उड़ खड़ा हो जा। अरे वो आ गई, और देखो, मजाक आ गई। आ जाओ रे। ले बुआ, तू ए कर ले। ए बेबे, इसे बेहू सांग का मत हाथ लाऊं कोन्या, तने करणा हो तो कर, करा ले। इब तो आगी बुआ, क्या ने ना। हाँ, तो फिर कर ले, मैं कितना नाटू बेटी। आ जा देवर आगे। चाल ही बोलिए, बतेरे सोण हो गए। या भी तो सारी रस्म निभाओगी नहीं बे। अच्छा। डट जाओगी? हाँ, मोलन दिया कर शाम समूचा। अरे, सोला पा धरी। बाज जाएगी। जुकर वा बड्डी बाजगी होगी ना, न्यू या जाएगी। और तू रख लिए। सारी बात का ना बेरा हो ना, तो कुछ नहीं कहा करते। बेरा है, सारी बात का बेरा है। बेरा पाड़ने रह गया इनके में। कोई कसर रहेगी जो पूरी होनी बाकी है? बेबे, अब होगी वा कसर पूरी। हाँ, नेक डेला में आपा तो शामिल होवा कोन्या। ठीक है। रुक जा, और कर लियो बात है। अरे मैं तो बैठ के बात कर लूंगी, पर इस न्यू तो बूझ लियो, अब फेरे भी इस गेल्या होए है, दूसरी गेल देवाए थे, और बैठाई या दियो, सारी बात बूझ के तो देख तेरे बाप तै। जीजी, यो क्यों बोलेगा? इसने तो फोन पे मीठी गोली दे दी, यो तो हो गया चुप। कोना मन्ने बोलण की जरूरत है, अंतर्यामी से तू, बिना बेरे तने सारी बातां बेरा पट गया, और मैं बेवकूफ सूं के मैं कहण लाग रहा हूँ। ना भाई, फिलहाल तो तने बेवकूफ हम बनाए हाँ, और मैं तने कहूँ जिसे हम बनाए सा ना, इसे और किसे ना बनाइए। रे तेरे छोरे की जिंदगी का सवाल है रे, तने अपने छोरे के बारे में भी ना सोचा। मेरा जी तो ऐसा करा है, बड्डी होण के नाते तेरे मुंह पर चपेड़ मारूं खींच खींच के ना। बाट क्या की देखे जीजी, कर दे ना यो काम। मार दे बेबे, मैं नाट्या ना, तेरे ते छोटा सूं। ए बेबे, जाओ, लिया मार गया। माँ क्यों गल्ला पड़ रही है, बता दे। गल्ला? मैं पड़ रही हूँ गल्ला? यो काम इसे कर रहा है, तो जो कि मैं बात कर, बता देना बाबू जी ने। बात मैं कल तार रही हूँ, हैं? कल तो ईब होगी घर में। रुक जा। सोच समझ के कही है। सुन ले, कोई ना कोई कारण होया करे हर एक बात का पीछे। और मैं जानबूझ के अपनी जीभ दाब रहा हूँ, इसके पाछे भी कोई कारण है। या बहू घर के भीतर बाड़ी है, इसके पाछे भी कोई कारण से, लेकिन टाइम आ लेने दे। टाइम ते पहला बगत ते फालतू किस्से ने कुछ नहीं मिला। इस कारण का ना संदूक भर के ना अपने धोरे धर के सो जाइए, ठीक से? देख सत्यानाशन कितनी बोलण लाग रही से। भाई, अच्छा ना करया रे, मैं तो न्यू कहूँ, भगवान की कसम, ऐसा जी दुख पाया मेरा। मन्ने साची साची एक बात बता दे, क्या तो करया था हमने मारेगा लीसा? मन्ने कुछ ना करया। तो थारे घर क्या करया ने? तन्ने कोनी बेरा था? तू आ बड़ी गई अड़े, तन्ने ब्याह बहुत कर लिया, ना मुंह दिखाया, न्यू कह से मन्ने कोनी बेरा। मैं मानू, थारे साथ बहुत गलत होया है। किते न किते जाणे अनजाणे मन्ने धोखा दिया है, पर मैं भी ना चाहूँ थी यो ब्याह करना। मेरे माँ बाप का हाथों मजबूर होगी थी मैं। मैं बताना चाहूँ थी, हर बार जब मैं कोई रस्म होवे थी, फिर मैं क्या करती, मेरे बाप ने मेरे आगे हाथ जोड़े थे, अक बेटी, जे तू ही बता देगी ना, तो या बारात उल्टी चली जाएगी। ऐसी इसमें सबकी बेइज्जती थी, तो मेरे धोरे कोई दूसरा रास्ता ना था। बहुत खूब, मतलब थारी इज्जत बचाने के चक्कर में तने मेरी जिंदगी खराब करवा दी। मन्ने साची साची बता दे सालू, कित गई सै वा? मन्ने ना बेरा, और ना मेरे घर के मेरे ती बताया। मैंने कोशिश करी। फिर तने बात बड़ी मान ली घर के की? तने ब्याह बड़ा कर लिया मेरे गैल। नाट भी तो सके थी। अरे कौन छोरी इसी होया करे? तेरे किमे सपने ना थे? बाप की मर्जी ते बड्डे तो ना होते ने सपने, वो खुद का किमे कर लेता तो। अरे कर लेंदा, मर जांदा, डूब जांदा, किमे करदा, उसकी दोषी वा होंदी ना कि तू। देख, जो होया उसने मैं ना बदल सकती। मैं तो सिर्फ इतना कह सकूं, अक जो रिश्ता मैंने बनाया है ना, उसने मैं मन तै निभाऊंगी, कदे भी शिकायत का मौका ना दूं। तू तो ना बदल सकती, लेकिन मैं बदलूंगा इस रिश्ते ने। इस रिश्ते ने मैं ठुकराऊं, मैं मानदा ही नहीं, मैं अपनांदा ही नहीं। जी आज कुहा ले अर जी तड़का कुहा लिए। कारण बताऊं? क्योंकि इस रिश्ते की नींव धोखा के ऊपर टिक रही है और गुल्लू वो इंसान है जो धोखा कदे भी बर्दाश्त नहीं कर सकता। मेरी सच में कोई गलती ना थी, हालात के हाथों मजबूर थी मैं। हालात कुछ ना होया करे सालू, झूठ ना बोले। मन्ने तो षड्यंत्र लागे है थारे सारे घरक्यां का। मेरी जिंदगी खराब करके धर दी थमने और कुछ ना करया। आज देख्या ना, बखूबी देख लिया होगा, यो चाहो थे मेरे हिसाब तै तो थम। अरे सारा गाम खड़्या था बाहर ने, के मुंह दिखाया मेरे बाप ने? मेरे बाप की पगड़ी उछाल दी थमने, म्हारी इज्जत माटी मिला दी, और के करोगे? अर तू फेर नू सोचा मैं इस रिश्ता ने अपनाऊंगा? भूल जाइए, या गलतफहमी कदे भी ना पालिए अपने दिमाग में। मैं कित जाऊंगी, मन्ने बता। किते जा, मर जा, डूब जा, रेल तले कट जा, जहर खा ले, अर तेरे धोरै ना आ जहर तो मैं ल्याके दे दूंगा तन्ने। ब्याह तो होया ना अपना, चाहे क्यूकर होया हो। मैं ना मानता इस ब्याह ने, कद्दे भी ना मानूं। जी भगवान उतर के आ जाएगा ना धरती पे, अक हाँ तू मान इस ब्याह ने, तो भी ना मानूं। बाबू, क्यों करया तन्ने इसा? मन्ने ना बेरा बेबे कड़े गई, के होया? एक घंटा भीतर तन्ने मेरी जिंदगी बदल के धर दी। कड़े फंसा दी तन्ने मैं। ये मन्ने अपना मानते नहीं, तन्ने मैं विदा भी कर दी। मैं कित जाऊंगी? के बात है, क्यां टेंशन में बैठी है? कितना अक्सर है, न्यू बता दे। ये भड़क भड़क में तो सुड़ ए जाएगी, हैं? कोना, मेरे तो घणी टेंशन होगी शाना। तो टेंशन होगी तो फिर बता, के टेंशन है? क्यों बड़ा ला रखा है इसका? तू देखती कोनी के होया आज, कितनी राड़ होई है। नू देख, गली के बीच में हंगामा होया, सारे गांव में नू फैल गई होगी अक बनवारी के घर में तो नाश हो लिया। गांव गली के सोचेंगे ना सोचेंगे, बेरा कोनी, पर तू सोचण लाग रही है। तो मैं तो सच नहीं सोचूं हूँ, झूठ के है इसमें, तू बता दे। देख्या कोनी के आज बुआ उस तै ऊपर, माँ उस तै ऊपर और बाबू उस तै ऊपर कितनी भूंडी तरियां टांडण लाग रहे थे। आखिर में बाबू तो जब शांत होया है, जो फोन फान आ लिया, अर मन्ने नहीं बेरा उसमें बात के हुई है। मैं नू कहूँ, मैं तो क्यूकर न क्यूकर बच गई थी, इस छोरी ने ये मारेंगे। देख स्याणी, लागे तो मन्ने भी न्यू है, बचनी तो मुश्किल है यार। देख, तेरा ब्याह होया ना, जब कितनी धूमधाम तै, कितनी इज्जत तै लेके आए थे, फिर भी कोनी जीण देते तन्ने तो। मैं नू कहूँ, इस छोरी का तो ये नीचे टूक अर ऊपर आंसू करेंगे, इन्हें कोना बसण देवें कती। देख, मन्ने है ना, ना ये बोलण देते, ना ये किते बाहर किसे ब्याह वाणी में जाण देते, ना किसे के गीत बाकलियां में बैठण देते। इसका तो कमरे तै बाहर लिकड़ना औखा होगा। तू देखता जाइए, या तो बेचारी सूधी सी लागे है मन्ने। देख, तन्ने मैं बताऊंगा बात है, राज सरकी। ये चाहे किम्मे करे जियो, माँ बाबू हैं, बड्डे बडेरे हैं, ठीक सै, नहीं तो पर एक बात तो है, जो इतना बड़ा कांड होया है, ब्याह वाणा कोए छोटी चीज तो है कोन्या। इतने बड़े ब्याह वाणे में तो जब दुल्हन बदली गई, तो किमे न किमे तो खेल उनका भी होएगा। तो किमे न किमे खेल होगा, बेरा पट जाए, के नहीं होगा, के होगा, ठीक सै। बाबू ने किमे सोच समझ के फैसला लिया है, पागल कोई नहीं वो। पागल तो कोई कोनी, आज के जमाने में सब स्याणे हो रहे हैं। तो मैं तेरे तै या बात कहूँ, तू खामखा उससे किमे ना कहिए, तू भूंडी ना होइए। मैं भूंडी ना हूँ, पर तेरी देवरानी सै, या बता दूँ मैं। कल नै अगर वा भेज दी उल्टी, तो फिर सारा काम मेरे जिम्मा आ गया। इब कम से कम नू तो है, आगे काम बंटवा देगी मेरा। कौन भेज देगा उल्टा? भेज देगी बुआ, चाली बैठी, म्हारी छाती पे जाती है उल्टी। तू अगर तू सोचा, नू बता दे ना, तू तेरे लिए सोच ले ना एक बार इबकी। तू क्यों सींग फंसाण नै हो रही है? मैं ना सींग फंसाऊं, मन्ने के मतलब सींग फंसाण नै, बता। मैं तो छोटी भाण की तरियां राखूंगी। हाँ, कति लाड प्यार तै राखणी है, ठीक सै ना? तो तेरा सरबराह भी ना लिए। तू तेरी माँ ने थोड़ा समझाण की कोशिश करिए। ऊं तो मन्ने बेरा तेरे पाछे छित्तर मारेगी वा किमे कहते ही। माँ सुणे किसे की? मैं तो भतेरी समझाई थी जब भी। थारे घर में नहीं कोई किसे की सुणदा, ठीक? बहू ए दबे हैं और बहुआं ने सुणना पड़े है। जिस घर में लुगाई की चौधर हो ना, वो घर कदे ढंग तै नहीं चाल्या करे। तो और थारे चाले बुआ की और माँ की। लुगाई तो तू भी सै, तेरी भी चलेगी, तेरा टाइम आ जाण दे। कोनी चलती मेरी, बुढ़ापे में चलेगी जब ये मर लेंगे दोनों रांडी। अरे वो तो म्हारी कोन, बाबू के कोन चलती? बाबू ना चाले कदे, बाबू तो मरे जागा। फिर मैं कोनी उल्टी सीधी बात कह, समझ में आएगी? मैं तो ना बोलिए से हुआ, मरोड़े लग गए टेंशन में। मरोड़े लग जाए, सुड़ना रे, आपे लागेंगे मरोड़े। डटिया है तेरा मुंह। बांधे रह सिर नै। मैं तो पहले कहूँ थी किमे ना किमे आला गोला मचावेंगे। तो के करूँ जीजी, गोली ला के दे दे, खा के मर जाऊंगी मैं भी। गोली खाए तै बच जाएगी के तेरी, हैं? न्यू बता दे ना मन्नै, के छोरा ब्याया तन्नै? ब्याया अर ना ब्याया, म्हारा तो बराबर हो गया। तन्नै कोन्या बेरा जीजी, मेरे ऊपर के बीत री सै। क्यूकर चाल खेल के मेरे छोरे गैला रांद काढ के धर दी। के आई या, के आके बड़ गया म्हारे घर में यो? के धक्के तै बड़ी है, बाड़ी है, अक आजा आफत, मेरे घर में आजा। तू न्यू बता दे मन्नै एक बार, यो बनवारी इतने साल टाइट में दे गया, इसनै अक्कल नाम की खोज कोन्या? जीजी, तेरा भाई सै, अर मेरे तै तो फालतू तू जाणै सै उसनै, अक यो के जाल रच्या उन्नै, हैं? अर म्हारे तै तो बतान्ता भी कोन्या, न्यू देखै ना तू। के इनकी माथे मां की फूट री थी? अरे मांग भरती हाणा तो बेरा पट्या होगा, अक वा ए बहू सै अक दूसरी सै। जीजी, एक नी, यो सारा का जाल रच्या होड़ा सै। के उड़ै सर पै ना खड़ी होंगी के? मांग के उआं ना धक्के तै भरवाई गई सै या, ना छोरे ना बेरा लागै। बेबे, मन्नै तो कहाणी और किमे लागै है। जीजी। मन्नै इसी लागै है, अक वा जो बड्डी सै ना, वा ठीक पावैगी, अर जो या छोटी भेजी है ना, इसमें किमे न किमे खोट पावैगा। न्यू सोची, इस बहाने इसनै धका द्यां, उसका तो फिर भी किते कर देंगे। किमे न किमे रोल तो सै पक्का। देख जीजी, चाहे उननै रोल, चाहे कोई भी प्लानिंग करी हो, पर तू एक काम कर दे, मैं तो मेरे छोरे का ना दूसरा ब्याह करवा दूंगी, पर इसनै इस घर तै काढ दे, इसका मलियामेट कर दे बस। तेरे तै या ए बात कहूं सूं। मेरी बात सुन, ब्याह न्यू ना हो जानते हैं, कितना रुपया लग गया है, उड़ाए हैं रुपये, उड़ाए हैं। मैं तो इन रुपया नै ना भूल जाऊंगी, न्यू सोच लूंगी मंदिर में दान दे दिए, पर कर दे तू यो काम। किमे न किमे तो सोचना पड़ेगा भाण, न्यू बात बणै कोन्या। मेरे तो आप तिल से भीजे जाण लाग रहे हैं। रिकॉर्ड कहाणी होगी, किसे नै कहण के भी कोन्या। किसनै कहवां? इब चल लुगाई पताई तो न्यू देख लेंगी, चल या ए होगी। अरे हम अपना घाटा क्यूकर भर ल्यां, जो छाती में जख्म बैठ गया। मैं न्यू कहूं, अगले नै पूरी प्लानिंग इसी कर रखी थी, म्हारे तो माथे में फोड़ दी उननै। हैं? ये कितनी बारात जा रही थी, कितनी, के एक नै भी नहीं देख्या, के एक नै भी नहीं बेरा लाग्या? देखेंगे, बावली चट्टर, बराती क्यों देखेंगे? तेरे अपने नै देख ली, हैं? जीजी, बारात में भी तो अपना कुणबा कितना जा रहा था, हैं? थोड़ा बड़ा कुणबा सै के अपना? छोड़ इब, रगड़ खाण तै कोई फायदा कोन्या, हैं? दिमाग लगावांगे और आड़े तै इसका पत्ता साफ करांगे, बस। कुछ ना कुछ तो करना पड़ेगा जीजी, ना तो छाती पर कोना बैठाई जावै या। डट। जीजी, मेरे तै तो बता दे, करेगी के? गुल्लू। हाँ बाबू। गुल्लू। बेटी, कड़ै हो गुल्लू? गुल्लू तो कोन दिख्या मन्नै तड़के तै बाबू। फेर तेरी माँ कित सै? बुला उन्नै। सुणै है भागवान? के आ रहा है? क्यों चिल्लाण लाग रहा है? गुल्लू कित जा रहा है? घर में राखण का तन्नै छोड़ा ही कोन्या वो। मन्नै के बेरा कित जा रहा है, लिकड़ गया होगा किते। जो बात बूझी जा, उसका सीधा पाधरा जवाब दे दिया करे। तेरे तै कई बै कह राखी है मन्नै। के सीधा पाधरा जवाब चाहिए तन्नै? के सुणना चाहवै है? यो है, अक मेरा छोरा गोली खा के मर जा, हैं? भगवान ना करे वो यो काम कर लेवे, ना तो ना फेर देखिए तू के होता, के हो जाएगा। ये तो उल्टी पट्टी पढ़ा पढ़ा के तन्नै उस छोरे का दिमाग पागल कर दिया। गोली खा जाएगा, रेल तले कट जाएगा, कोई मर के राजी कोना सै। जे तेरे बरगी माँ हो ना, अर तो बालक ये काम भी करने लाग जाएंगे। हाँ, मन्नै कोस, गलत काम तन्नै करया है, मन्नै ना करया। किसनै कही थी अक छोरे कै या दूसरी लुगाई फूक दे, हैं? किसनै कही थी, नू बता दे तू। अरे तै भागवान, किसे की मजबूरी हो जाया करे सै। मजबूरी, मजबूरी, मजबूरी। तेरी मजबूरी हमनै ना बेरा, आगले की हमनै ना बेरा, पर म्हारी तो इसी तिसी करके धर दी उननै। क्यों, क्या हो गया? के कमी सै इस बहू में? काम भी रही, सुथरी रही, काम धाम कर लेगी। सुथरी है ना चाटां हम, हैं? के करां हम इसका? बस ये बात सै तेरे धोरै। न्यू बता, तड़के तै तन्नै उसती कोए टूक खवाया सै कि नहीं खवाया सै? जहर की गोली ना दे दूं उसती टूक। मैं, मेरी जूती भी ना बूझे उसतै, टूक दूंगी उसनै, पाल दूं। क्यां ती पालूं उसनै मेरे घर में? म्हारे सर पर नाचै वा। सत्यानाशण, आप ठूरण लाग रही तू चार चार टाइम एक दिन में, कम से कम उसनै, वा भी तेरी बेटी ए बरगी सै। मतना इतनी भूंडी बोल ले तू पहले दिन उसके साथ है। पहले दिन भूंडी तै वा गाड़ी में बैठी ना, मैं जब तक बोलण लाग रही हूँ, कोसण लाग रही हूँ, नू कोसूं सूं अक ना मन्ने तो दोबारा उसकी शक्ल ना दिखाइए, वो तो मरी पावै मन्ने। नहीं, जब आज है पहली जो देख राखी थी, उसके चार हाथ पां थे के? देखी थी ना, देखी थी ना, म्हारा सबर था कि या सै, या बदली गई ना, इसका सबर क्यूकर भी ना आता, क्यूकर भीतर ना बरता। तू मन्ने एक बार कारण बता दे, या पढ़ी लिखी कोन्या, ना काम कोन्या आंता, के सुथरी कोन्या, लांबी कोन्या, तू मन्ने इसमें एक गुण दिखा दे। कोन्या, मेरी पसंद की कोन्या, बस सुणगी ना तन्ने। पसंद की तो तू भी मेरे कोन्या, कित घाल दूं तन्ने? छोड़ दे, छोड़ दे, बदली तो ना करी मेरे घरक्यां ने नू, धोखा तो ना करा, अक धोखे ते दूसरी बैठा दी। नू ना छोड़ी जाया करती है, जाणे है तू, लेकिन फिर भी मेरे पाछे पड़ रही है बेटी। क्यूकर समझाऊं मैं इसने, भींतां में सिर मार के फोड़ लूंगा अपना बोबरा, जब मान जाएगी के या? फोड़ा क्यों ना, हैं? अपना क्यों फोड़ा, अगला के क्यों ना फोड़ा तन्ने? माँ, बस नहीं वे, क्यों घर में घणी राड़ जगाणी है, चल ली जा। राड़ है ना, इसने जगाई थी, मन्ने ना जगाई थी। अर रोटी कती भी ना दूं। अर हाँ, जहर की गोली ला दिए, वा दे दूंगी मैं लाके, क्या है मैं। अरे बेटी, किसी है या? दिमाग खराब हो लिया इसका। बाबू, जिसी भी है, थम ल्या रहे हो अर थारी है। हम तो के कह सकां हां, क्यां भी कह ते भीतर ना आवे है। बेटी, ना तो या माने अर ना यो छोरा माने। मन्ने उम्मीद सिर्फ तेरे ते है। इब तू इसका ध्यान रखेगी, टाइम पे इसका रोटी टुक्का का, और सांझ ने कोड बजे वो छोरा बड़े है, किस टाइम रात ने बड़े है, मेरे ती उसकी सारी रिपोर्ट तू देगी मेरी बेटी। ठीक सै बाबू, जितना होगा उतना तो मैं कर ए दूंगी। बाकी इन कामां में भी जब बुआ ने अर माँ ने टांग फंसाई तो मैं कर ए के सकूं हूँ। ए बेटी, जब तन्ने के किसे ती बता बता काम करने होया करे के, अपना चुपचाप बिना किसी ने बताए जब बाकी ते भीतर बाहर जा रही हो, इस बहू ने संभाल ले। और फिर थोड़ा, हाँ, जब उसके पंजा के जमीन लाग जाएगी ना, अपने आप तड़के सांझ के काम तेरी गेला बटा के और सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक सै। ठीक सै, इब मैं थोड़े मेरे काम रह रहे हैं, वे करके ना फिर दे आऊंगी रोटी। अच्छा चलो ठीक सै, पहला काम निपटा ले। ठीक सै बाबू। बड़ी स्याणी मेरी बेटी, तू समझेगी बेटी मन्ने, और तो कोई ना समझे। शालू, आए गुल्लू नहीं आया इब ताई? ना, कोई ना आया उरे तो। नीचे भी ना था फिर वो तो। और मैंने रसोई में देखा, रोटी भी नुए धरी थी, दूध भी नुए धरा था। और तन्ने रोटी नहीं खाई है इब ताई? ना जीजी, मन्ने भूख कोन्या थी। अर रही बात इनकी, तो ये तो सारा दिन तो देखे ना है मन्ने। अच्छा, देख, इस बात ने घणी दिल पे मत ना लिए, क्योंकि तन्ने भी बेरा है, जो भी आज सब होया, जाणे में अनजाणे में, वही तो एक बहुत बड़ी चीज है। क्योंकि ब्याह है ना, गुड्डा गुड्डी का खेल ना होता, यो एक बहुत बड़ी चीज होवे है, बहुत बड़ी प्रथा होवे है। और जे इसमें कोई बाधा आ जा ना, तो सबके मन एक बार तो पाटे जाया करे। हाँ जीजी, तम जमा ठीक कहो, किते न किते गलती तो म्हारे परिवार तै होई है, जो इनते इतना दुख पहुंचाया, बेइज्जती करवाई, तो मन्ने कोई गिले शिकवे कोन्या। मैं के नू थोड़ी कहूँ अक भाई तम आज ताई मेरे हिसाब तै चालो या मन्ने उसे ढाल राखो जिस ढाल अपनी बहू ने राखो। देख, गलती तेरे तै ना हुई, गलती हुई है हालातां तै। इब हमने तो बेरा कोन्या कि इस पीछे की के कहाणी है अर के कोन्या। अर देख, ना मैं फालतू जोर दे रही कि मन्ने बता, जो होवेगा ना टाइम सर सब क्यांए ठीक हो जाएगा। माँ तै, बुआ तै, इन तै तो तन्ने बेरा है जीजी, मैं भी कुछ ना कह सकती। जब मैं कहूँगी तो तेरी गेला मेरी भी करड़ाई चढ़ जागी। ना ना, मैं ना चाहती थारे भी आपस में मन पाटे। मन्ने तो कोई बोल के राजी है कोना, ना थारा देवर, ना बाकी सब घर के। लाडो, तेरा आज पहला दिन है ना, बस जाता ही है यो सब। अर देख, शुरू शुरू में है ना, सबकी गेला कोई भी चोट होई, पहले दिन घणी दुख्या करे, पर धीरे धीरे वा भरती जाया करे। जब उस पर दवाई लागे, तो तन्ने भी एक दवाई वाला काम करना है। अगर घर परिवार के सारे सदस्यां गेला नी ना, तो मेरे देवर गेला। तू बस उसने समझा, उसने रिझा। जब वो मान गया ना, तो तेरी कदर तो आप ही हो जाएगी घर में। सब अपने आप तन्ने बढ़िया तरियां अपना लेंगे, क्योंकि एक लुगाई है ना, अपने माणस तै ही जाणी जाया करे। जब उसका माणस ही कदर नहीं करेगा, तो घर के तो आपे ना करे। सही कह जीजी तू, माणस का साथ जरूरी हो है। पर एक बात बताओ ना, थारे देवर तो अपनाणा तो बहुत दूर की बात है, मेरे तै बात करना ही पसंद ना करते। मैं क्यूकर मनाऊंगी उनने? मन्ने तो कोई रास्ता ना दिखता। इसा लागे है जण तड़के का सवेरा होवेगा अर मन्ने आड़े तै ताड़ देवेंगे। लाडो, मुसीबतां का पहाड़ ना बहुत बड़ा होया करे, और जब शुरुआत वो म्हारे ऊपर आके पड़े ना, जब हम न्यू सोचा करें, अक यो तो हटे ना पावे, इसमें तो हम लिकड़े ना पावे। पर जब आराम आराम तै हमने उनके हल बेरा लागण लाग जा ना, तो वह मुसीबत हमने बहुत छोटी लागण लाग जाया करे। तो न्यूए गुल्लू आ जागा, उससे बातचीत कर लिए, आज नी तो काल, काल नी तो परसों, रहना तो उसने तेरी गेला ए है ना, समझ जागा वो भी। ठीक है जीजी, तम मन्ने बता दियो, ज्यूकर कहोगे मैं न्यू ही कर लूँगी। तू चिंता मत ना करे, तू इस घर में एकली कोन्या, तेरे ते बड़ी बाहण है। वो हाँ। कपड़े बदलने थे। हाँ, कपड़े बदलने हैं। अलमारी में मैंने अलग साड़ी धर राखी है, वह बांध लिए। इब्बे बदल के ना, और फिर सोचिए ले। पहला तो तू यो दूध पी ले। मन कोना मेरा कुछ खाण पीण ना तो, बस मैं कपड़े बदल लूँगी, फिर सो जाऊँ। कपड़े बदल के ना रोटी खा के सोणा है, नू नहीं सोणा है, क्योंकि मन्ने भी बेरा है इन रीति रिवाजां में, ब्याह में कालजा कटण लाग जा है। कुछ खाण का जी नहीं करता और भूख भी लागे है ना। रोटी खा लिए, मैं तेरे ती साड़ी ल्या दूँ और फिर मैं उसने भी भेज दूंगी, चिंता मत करे तू। हाँ भाई, आ गया? आ गया बाबू। नू और बता दे, कित तै आ गया? यार दोस्तां धोरै जा रहा था ना। यार दोस्तां धोरै के करे था भाई? घर कोन्या तेरा? फिर सै तो घर, यार दोस्त भी है मेरे तो। अरे तो फिर आज के दिन उड़ै के करे था? अर दारू पी रहा है तू तो? या धोली डाढ़ी आ रही बाबू थारै, सारी रात दोस्तां धोरै था, तो दारू तो पींदा ही होऊंगा। इस बात का अंदाजा तू ला सकता बाबू। तो बताओगा हमने क्यां का अंदाजा लाना है, क्यां का ना? बैठा दिए छोरे पे। ए बेबे, डट जा। बीच में ना बोले, मैं न्यू कहूँ। क्यां तै ना बोलूं बीच में? थोपै कौन हैगा, समझ गया? कसूर कर रहा, अपना कसूर मान। और बराबर का हो रहा छोरा। हाँ। हाथ उठाती है ना, शर्म ना आई तन्ने? दारू पी रहा सै। तेरे पीवेगा, तने कर्म इसे कर रखे हैं। और जो यो तेरे ऊपर हाथ ठा देगा, फिर कौन सी कूण में बड़ेगा? जीजी, सै किते जगह? या बात तो दिखती कोना, शर्म तो सै कोना ना। और छोरे में बताओ है, शर्म कोना इसने। डट जा, समझा लिया करो इसने कि मैं क्यों कती इस घर का सत्यानाश, क्यों इस घर ने मूंधा मारण पे लाग रही हो दोनों जणी? समझ में ना आली, इस बालक ने के समझा लिया? ए बुआ। अरे ये तो समझ रहा है, अगले के जी पर के बीत रही है, वो बूझ तो ले। ना, क्या ना बीत रही सै? कुछ भी ना बीत रही। अरे जिम्मेदार आदमी कद बनेगा तू? ब्याह हो लिया तेरे घर ने तेरी। बोल दिया। क्यां की जिम्मेदारी? कौन सी जिम्मेदारी है, बात करे तू? वह जिम्मेदारी तन्ने मेरे ऊपर थोपी है बाबू, मन्ने अपने आप मेरा हाथ में ना ली, और मैं इस रिश्ता ने निभाऊं कोनी, ची आज कुहा लिए और ची 100 साल पाछा कुहा लिए। आगी बात समझ में? क्यों ना निभाओ भाई? कोनी निभाऊं मैं। ना जिम्मेदारी मंदा बोले, तेज मत बोले मेरे आगे। जिम्मेदारी, जिम्मेदारी कर, तू जिम्मेदारी निभा अपनी। कितने निभाई है? कितने क मार लेगा? ची कूट ले बाबू, ची नाड़ काट दिए, मैं अपनी बात तै मुकरूं नी गा, बता दिए तेरे। छोरा कती सौ की सौ कहने लग रहा है, जे आज पाछे किमे कह दिया ना, तब मेरे तै बुरा ना जानिए, मैं खोद दूंगी तन्ने धरती पर तै ले। ए बाहण, बड्डी है मेरे तै तू, शरमा ले किमे, इसने कोई अच्छी शिक्षा ला ले। क्यां तै इसने अपनी कैसी पट्टी पढ़ावण लाग रही सै? तेरे ये कर्म, तेरे ये लक्षण सै ना, जाए तै तू आज इस घर में बैठी है ना, तो अपना बसाए पावे। वाह भाई वाह, सही कहा तन्ने। मैं आज आड़ै सूं तो तन्ने खारी लागी। अरे तेरे तै घणे तेरे बालकां तै प्यार मैं करूं हूँ, समझ गया? अर थी कोई बात जो आगी थी तेरे घर में, ना थू है इसे घर पे, और पहले बुबकार देता या बात तो। इसने ये तो बहाने ले लेके क्यां तै लड़ा है, हैं? इसने बताओ कि तू तेरा भाई है? अरे सदा का उलाहना दे दिया बुआ तेरे तै। जीजी, तू दिल पे ना लेवे इसकी बात। अपनी गलती ना दूसरे पे मत थोपे। गलती तू करे, उसने हम भुगत रहे हैं। अरे मेरी बात सुन बाबू, उसका किमे हो ची ना हो, मेरी बुआ इसे घर में रहेगी। मेरी बुआ ने मैं राख सकूं हूँ, इतनी हिम्मत सै मेरे में। और जे तेरा घणा जोर आ रहा है ना बाबू, बुआ ने देख देख के ना दुख आण लग रहा है, तो कर दे न्यारे। अरे बुआ का तो नक्शा ढीला कर दिया आज इसने। आज इसने मेरी औकात बताई है, और वो भी उसके चक्करां में, हैं? अरे वा काल के आई और रिंगटी, वा इतना कब्जा करगी, अक आज अपनी बाहण पै आंगली ठाई है, तू आड़ै पड़ी है। ठीक सै मैं पड़ी हूँ ना, तै पड़ी रहण का इंतजाम भी कर लिए तू। के? मैं बताऊंगी तन्ने। ए बुआ। के करया तन्ने यो? मेरा बाप तो बावला हो रहा है। शर्म आई है के? वो गैर रिश्ते खातर तन्ने अपना खुद का रिश्ता तोड़ दिया है। तू मेरे तै भी दूर होने लग रहा, अपने छोरे तै भी, अपनी बाहण तै भी। अरे गैर कड़े तै होगी बुआ, इस घर की इज्जत सै, म्हारी बहू बेटी सै। उसने क्यों ना मानती? गैर हुई ना। क्यों ना मानती? तू भी तो मान राखी सै किसे ने इस घर की, तू म्हारा खून के रिश्ते में लग गए। बात गैल ये, या बात लेकर आवे गुल्लू ये बीच में। तोड़ दे। रिश्ता तोड़ दे जब ना हजम होती तो। ये रिश्ते ना तोड़े जानते, जाए तक कहूं सूं, इसने समझाया करे। तो हमने वो तोड़ दिया ना। लोगों को तोड़ देगी तू। मेरी बात सुन ले बाबू। हाँ। मैं नू नहीं भूल जाऊं, तू मेरा बाप सै, मेरी माँ ना भोकी से ऐरी गैरी के गैली कंपेयर नहीं कर देगा। आगी बात समझ में? अच्छा, तू के सोचे है, बीच में जा खड़ी है, इन तले। क्यां ती मारे है मेरे छोरे कै? क्यां ती मारे मेरे छोरे कै? गोली लगती दे दे मारे, जान तै मार दे हमने। बेटा मर जा, गोली खा के मर जाएंगे, पहले पुराने को नहीं लवांगे। बाल बाल भीतर चली जा रे, गेट के ऊपर मत ना को आराम करे। एकला रह जाएगा। बनवारी, याद राख लिए, जो तेरी हरकत सै ना, ये तन्ने एकला राख देंगी। हाँ, तो एकला तो तमने मैं भी कर रखा सूं, मेरी माँ ने कौन साला सै? बनवारी किस चिड़िया का नाम सै, कुछ जाणे सै मन्ने। के करो जीजी? खाने की तैयारी कर रही हूँ। आ गई तू? हाँ, आ गई। मैं नू कहूँ थी। हाँ। ले, मैं बना दूँ खाना तो। तन्ने आवे है खाना बनाना? और सारा काम आवे है मन्ने। या तो बहुत अच्छी बात है। फिर तो एक तरीके ते तेरी पहली रसोई कर ले मैं। एक काम कर, तू ही बना ले खाना। खाना तो मैं बना दूँ जीजी, पर मैं नू कहूँ थी, मेरे हाथ का खा लेंगी? ये तो बावली बतानी क्यों है, अक तू बनाण लाग रही है। चुपचाप आड़े बैठ के ने रसोई की तैयारी कर ले तू, मैं नीचे जाके नहीं तन्ने चाय पानी दे दूंगी। नुए ना बेरा लागे तू बनावे है कि मैं। और पाछे जब सब हम खा लेंगे ना, जब मैं धीरे धीरे उन्हें पूछ लूंगी किसा लाग्या और किसा नहीं लाग्या। वो तो ठीक बात है, पर मैं नू कहूँ थी, मन्ने नू तो ना बेरा अक पहली रसोई में के के बनाना है, और अपने घर में सारे जने हैं, उन्हें के के पसंद है, के के ना पसंद है। तो फिर मैं किस खातर हूँ? मेरे ते पूछ, तन्ने जो भी नहीं बेरा हो ना, बस एक मन्ने कह दिए, "जीजी, मन्ने या बात बता दे।" देख, तेरे धणी ने, गुल्लू ने, उसने तो पसंद है गाजर का हलवा, उसके खातर बना दिए गाजर का हलवा। ठीक है। और तेरे जेठ ने पसंद है नॉर्मल हलवा, और सारा खातर नॉर्मल हलवा बना दिए, और गुल्लू खातर बना दिए गाजर का। बस। एक बात कहूँ जीजी? हाँ। कुछ भी कहो, पर जे तम इस घर में ना होते ना, तो शायद दिन काटना मुश्किल हो जाता मन्ने। जब मैं इस घर में ना होती ना, तो कोई और होता। भगवान अच्छे माणसां खातर आगे अच्छे माणस तैयार राख्या करे। जब तन्ने इस घर में आणा था ना, तो मेरी जगह तेरी कोई और बड्डी भाण पाती, कोई ना कोई तो जरूर पाता। ना, सच में बहुत अच्छे हो तम। कर ले काम, ठीक सै? पहले सफाई कर दूं के सारी? हाँ, गैस जरूर साफ कर लिए। नू है, कोई भी अच्छा काम करने ते पहला है ना, अपनी चीजां ने साफ करके चालू करया करे। ठीक है, ठीक है, मैं पहले सफाई कर दूं। छोरा, उठ ले, खा पी ले किमे, क्यों आपां मारण लाग रहा है? तेरे बाप की सेहत पर कोई असर ना हो। के करूँ तो बुआ, नू बता ले तू। मरूंगा मैं तो, देख लिए जी। क्यां तै मरेगा, बता। अरे और के करूँ मैं? करना क्यों है करे? हैं? खा पी मौज मार। रोटी ले आऊं बुआ? कोई टिप्पा मेरा। के रोटी लिया? आज तो 11 बज रहे हैं वरुण, रोटियां का टेम तो इब ती हो जाना चाहिए था। आज क्यां में वार कर रही थी जीजी? हैं? तेरा नू बेरा है, बूढ़ा बडेरा शरीर हो रहा है और भूख तावली लाग जा है। माँ, वो हलवा बनाने लगी तो टाइम लग गया। ले बाण, इब कै दिन मिठाई खानते होगे, म्हारे तो गिरनी बैठ गई। और आज इतना मिठाई। दाल बना लेती। चटनी बना ले और बढ़िया। और बढ़िया। आजा जरूर खा लो बुआ, बस फिर तो वो है, चटनी कूटनी है अपने सिलवट्टे पे। आज कोई त्योहार है के? आज कौन सा त्योहार सै? के है आज? कुछ ना, बस वो बना दिया, जी कर रहा था मेरा आज। खा लो आज, आज खा लो, हैं, इब घाल ल्याऊं हूँ मैं। वो जिद्दी कर रही है भाभी। बुआ कहण लग रही, बना लेना। ना, बात सुने, किसने बनाई है रोटी? मन्ने ही बनाई है। हलवा किसने बनाया है? मन्ने। तेरे मुंह पर झूठ सै ना, न्यू का न्यू दिखण लाग रहा है। तू के सोचा है, हैं? हमने घुमा देगी, म्हारे ते झूठ बोलेगी। वा काल की आई ओड़ी। रसोई में तो मन्ने ही बनाई है बुआ, के हो गया? तन्ने पसंद नहीं हलवा? वा कित तै आगी? झूठ बोले है, हैं? छानपत खेल रहा है हमारी गैला। ना, हम नाट रहे हाँ, तेरा समझ में कोनी आती, हैं? क्यां तै बाड़ी है रसोई में? जी ना आती समझ में, या भी ऊपर तै खेलण लागी। पहली रसोई है बुआ इसकी। किसकी पहली? हमने पहली आखिरी बना रखी है। जब हम इसने बहू नहीं मानते तो रसोई पहली दूसरी क्या होती? हमने कही थी। मेरे छोरे की बहू बन ली वा। जीजी, ये घर में किसकी चाल्या करे, नू बता दे, हैं? हम कहांगे जब तै उसकी रसोई होगी ना। बनवारी की, बनवारी की चालै है, और या उसकी चमची, ये उससे की पैड़ा चलने लग रही है ना यार। अरे बुआ, के बात होगी? बात क्यों ना होगी? जाओ भाई, क्यां का खाड़ा बना रखा है घर का? खाड़ा के होना था बाबू, शालू की पहली रसोई थी, घर क्यां खातर हलवा बनाया था, उसके ऊपर खाड़ा कर रही हैं। अरे भाई, मैं तो इस खाड़े में तो जा हूँ ना, फिर तसगा। अक तू उननै छोड़ के ना इस घर में आएगी। कित्ते जाण की जरूरत कोनी। अरे भाभी, बाबू का तो दिमाग चाल रहा है, गैल तेरा भी चाल गया के? भाई चाला है, थारे में तो कोई सा नहीं बदले। समझो कोन्या के तम बात ने, लेकिन आज मन्ने कोई ना कोई फैसला लेणा पड़ेगा। एक फैसला तो लिया दिया कोना पड़ता, इब और फैसले बाकी रह रहे हैं। सुन लो भाई, कान खोल के सुनियो, कदे किमे कमी ना रह जा। ना। बता भाई फैसले। ये तो बात सै, ये बात सै तेरी, जो तेरी बेइज्जती करावे है, फिर न्यू कह कि मन्ने कह सै। कर ले, मेरी तो उतर गई लोई, अर इब के करेगा कोई? हाँ, जाणू। ठीक है, तन्ने लोई तार दी अपनी बाहण की। हाँ, ठीक सै, हाँ, बेबे, जाणू। अब एक बहू उतरो, चाहे 100 बहू उतरो, इन बालकां की मारी पड़ी हूँ, ना चली जाए। हाँ, इन बालकां तो कबूतर ठा के ले जा सै, तू पांख फैला के छां कर रही है इनके ऊपर। ए बहू, बेटी एक काम कर, जा, वो ताली आला गुच्छा लेके आ। कौन सी ताली बाबू? अर करेगा के तू तालियां का, नू तो बता दे। पहली बात तो तेरी बात का जवाब देना मैं जरूरी नहीं समझता, और दूसरी बात बेटी, वो तालियां गुच्छा जिसमें रसोई की, तिजोरी की, अलमारियां की, घर की सारी ताली रहा है, वो गुच्छा ल्या के दे मन्ने। वो तो बुआ धोरै है बाबू। हाँ तो कित सै, ल्या के दे मन्ने। तो के करेगा तू बाबू उन तालियां, नू तो बता। बता दूंगा। टेट बजी बांट लेगा एक बे। तू करणा के चाहवै तालियां का? करेगा माँ? हैं? ये मैं सूर सर का काम करे आज ती, जो आगे करेगा, करेगा के मन के मैं कबाड़ा, ठीक सै भुगतो। ए बेटी, ले। यो। मैं? पकड़ इन्हें, मैं बताऊंगा क्या करना है इसका। आज के बाद रसोई में सिर्फ और सिर्फ तेरा कदम पड़ेगा। चाय भी बनेगी तो तू बनाओगी, रोटी टुक्का बनेगा, अर तो तीनों टाइम का तू बनाओगी, तेरे ते न्यारा कोई कदम नहीं इधर देगा। अर यो मन्ने ऐलान कर दिया है। अर जिसने रोटी खाणी हो, खा लियो, और जिसने इस घर में रहना हो, रह लियो, नहीं तो वो रहा गेट, इस घर ने छोड़ कर जा सके। तेरा ऐलान मानना कौन सा बाबू, नू बता ना। अरे बुआ, बांध ले अपने बोरिए बिस्तरे, भाई इतना ही दाना पानी था इस घर में अपना। बाबू। चल, न्यारे रह लेंगे अभी तो, कोनी। उमारेगा, इस तरह की तो भीख मांग के दो टाइम की रोटी तो खा लेंगे, ये तो रोटियां की लाले करवाओगा। गुल्लू, मन्ने ऐसा क्यों लागे है अक तेरे बाप ने इसके बाप धोरै रुपये गिणवा रखे हों, क्योंकि जिस हिसाब ते यो बोले है ना, अपने आप ते तो कोनी बोले। मन्ने तो भाई किमे दाल में काला लागे है। पूरी दाल काली है जीजी, कोई कसर ना रह रही। हाँ, इब या दाल काली हो अर चाहे बैंगनी हो, या ही खानी पड़ेगी, नहीं खानी हो अर थोड़े तो गोली हो जाओ। हाँ, गोली हो आए बाबू, इसे कैदखाना में हमने रहना भी कोनी। होना कोन्या, गोली खा ल्यो। तेरे बाबू का कहने का मतलब यो है। हाँ, तेरी बुआ की बात में दम सै। अरे बेटी, चलो एक काम कर, मैं गेट पे बैठा हूँ, बढ़िया सी अदरक मार के, अरे एक कप चाय का लिया मेरी खातर, जा, बड़ी शानी बेटी। बात सुने तू, जब तन्ने इसका साथ दिया है ना, तन्ने काट ही दूंगी, समझ गई? बुआ, मेरी के गलती है? बाबू तेरी गलती? गलती, गलती सारी तेरी है। तू चढ़ा रही है उसने। ना वाह, उसकी इतनी मत रसोई में बड़ जावा। रसोई का राह किसने दिखाया उस ताईं? वाह, नू ना करे, बाबू ने कही थी मेरे ते तो। इब हम कहां ना, म्हारी कोन मानेगी तू? बाबू बड़े मैं घेर दूंगी तूड़ी आले में सुसरी ने। बाबू भी तो बड्डा है, उसकी भी तो माननी पड़ेगी। जीजी, तू क्यों दुखी हुआ है? सुनो के, चा पी ले। तेरा दिमाग तो खराब ना सै? क्यों, क्या कर दिया मैं? ये तो कितनी बार कह ली, अपना हक जमाना मेरे ऊपर छोड़ दे। और किस पर जमाऊं? हैं? आदमी तो तू मेरा। क्या का आदमी? मान्या मन्ने? तो मान्या के मन्ने यो रिश्ता, नू बता। मानना तो पड़ेगा ना। ना मानू मैं। अरे नू जिद्दी लगाए तो जमा भी ना मानू। नू तो बता दो, मेरे में कमी के है? मैं पूरी कोशिश करण लाग रही हूँ अक अपना रिश्ता ने एक मौका दिया जा। थारी उम्मीदां पे खरी उतरूं। थाम ही हो, मेरे तो बोलना ही पसंद ना करते। नू क्यूकर काम चालेगा? इसी बेबुनियाद उम्मीदां के ऊपर खरा उतरण की कोई जरूरत कोनी तन्नै। और कमी पूछे है ना, कमी है धोखा। और चल, तेरी बात मान के मैं तेरे ऊपर विश्वास कर भी लूं, के भरोसा तड़कै नै तम फेर तो धोखा नहीं दोगे मन्नै। वो धोखा ना था, वो तो एक मजबूरी थी, और जिसका मन्नै भी ना बेरा अक यो ब्याह मेरा क्यों करया गया। आज नहीं तो तड़के बेरा पाट जाओगा। समाज का तो बेरा कोनी, लेकिन मेरे नजरां में जल्दबाजी में और मजबूरी में लिया होड़ा फैसला हमेशा गलत ही होया करे। क्यों? बड्डा ने फैसला लिया है तो कुछ अरे तो क्या के बड्डे हैं वे? नू बता ना, मेरी खुशियां का गला घोट्या है। चल ठीक सै, मैं तेरे गैल ब्याह कर लेंदा, मन्नै कोई दिक्कत भी ना थी। पर जै मेरा रिश्ता तेरे गैल तय होया होंदा ना, तो मैं तेरे गैल ब्याह करदा। देख के तो ऐसा लागे है, जण तो रूप रंग पसंद ना आया हो। मेरे गेली घणी जुबान लड़ाण की जरूरत ना है। प्यार तै समझाऊं, समझ जा तो ठीक सै। इस घर में तन्नै रहणा है, ना रहणा है, उस चीज तै मन्नै कोई मतलब कोनी। इस चा नै ले जा, इसा ना हो यो कप तेरे मुंह के ऊपर फेंक के मारूं मैं। फिर क्या हो जाएगा? शकल सूरत सारी बिगड़ जा। तो उससे क्या हो जाएगा? थारा गुस्सा सीळा हो जाएगा तो मार लो। मैं न्यू कहूं जुबान ना लड़ाओ, जुबान ना लड़ाओ मेरा, जुबान ना लड़ाओ मेरा आगे। 24 घंटे ही खड़ा, मेरा दिमाग खराब हो गया। तो एक बार में तार लियो छोह, खुद नै भी क्यों मारण लाग रहा? किसी लुगाई सै तू, मन्नै नू बता दे ना। अरे इतनी बेइज्जती जै किसे की हो जा ना, अगर इतनी बेइज्जती जितनी तेरी हुई है, इतनी मेरी बेइज्जती हो जा, मैं फांसी खा जाऊं, मर जाऊं, गोली खा जाऊं, रेल तले कट जाऊं, पर तू है, तेरे कोई फर्क ही नहीं पड़ रहा। मैं नू ना चाहती, जो गलती मेरे घरक्यां पै होई है, तेरे घरक्यां नै गलती रोज तू लेवे। तेरे घरक्यां नै गलती ना करी, तेरे घरक्यां नै करया है काला जादू, और वो ही काला जादू सीख रही है तू, जो तन्नै मेरे बाप के ऊपर कर राख्या है। म्हारा पूरा कुणबा काबू में करण नै हो रही है तू। किसी बात कर रहा है? ऐसा कुछ ना करया मैंने। मैं न्यू कहूं चली जा मेरी आंखां के आगे तै। आखिरी बार कहूं, आराम तै चली जाओगी, ठीक रह जाएगा, नहीं आच्छी तै बुरी हो जाएगी। चली जा ना। के करण लाग रही है? कुछ ना, तौलिया सुखाया। आड़ै आ तो। क्या हो गया? बैठ एक बार। के पंचायत जुड़वाओगा ही हो बेला, बैठ एक बार। न्यारी ए मीटिंग रहे है तेरी भी। काम हो गया सारा? काम तो हो गया सारा। काम हो गया ना? एक काम कर, तैयार हो ले, ब्याणी चलांगे। ब्याणी के करेगा? खामखाई में तेल ना फूक्या करे, जब ए लेवरी लड्डे ने ठा के ने चाल पड़े है। किमे काम धाम हो जब बे। अरे काम में से खामखा कोनी जांदा, किमे सामान सुमान खत्म हो रहा, वो ले आवांगे। मेरा कोई सामान खत्म ना हो रहा। इब ब्याह में तो पाछे से सारा सामान ले आई थी, इब और के झोले भर भर के गेरूं, फिर उनकी डेट एक्सपायर हो जा है। चल ठीक सै, मान ले, तेरा सामान पूरा सै। तेरी देवरानी आ रही, इसने कौन संभालेगा? माँ बाबू को सारा तो नुए रह जाइए। एक बात बताओ, इस बात तै मेरे याद आई, पग फेरे की रस्म खातर भी तो जाणा था इसने, या तो बुलाइए ना इसके घरक्यां ने। करी थी मैंने बाबू तै बात, बाबू नाट गया। किमे ना किमे ठाडी रोळ लागे है मन्ने, न्यू कोन्या रह रही आड़े, ना तो न्यू बता, जो काम हो गया था सो हो गया था, के अपनी बेटी ने भी नहीं बुलावेंगे वे? इन बातां की घणी जिद्दी ना लाओ तुम, के बेरा के बात सै, सौ बात होया करे, बाबू ना नाट गया अगले। पहला तो मैं नू सोचा करती, अक किते ना किते या ठीक सै, पर इब मन्ने नू लागे है, माँ अर बुआ कती ठीक कह हैं, पूरा यकीन होता जा रहा है इब तो मन्ने। वो तो अपनी छोरी ने ही नहीं बुला रहे वे, अच्छे माणस सै। लगी नहीं बोली बोलण, कोनी सुधरे ना, समझाई थी तू, पहला दिन समझाई थी, तू नू ना करिए इनकी लाले। कही थी ना। मन्ने कुछ ना करया, पर किते ना किते वे ठीक ए कह रहे हैं। अर ना न्यू बता, अपना बाबू उनकी इतनी मेर क्यों ले रहा है? इसी के घूंटी प्या दी तो उनने? तो समझा दिया तेरे तै, करा के बात सै? अरे बात खोल खोल के करण रही। आ, मेरे सर पे चढ़ाणा आवा आखिर में थमने, और तो किमे पावे कोन्या हाल। तू तैयार हो ले, छड़ दे, ब्याणी चलांगे। ल्याऊं तो सामान। समझाई कोनी। ओ हूँ, ओ हूँ, झोंक ले इन्ने। दिमाग खाण तै मतलब है तन्ने, जो काम कही ना वो कोनी करया था तेरे पे। सुणे है के? हेमलता है? रे गुल्लू, कड़े गए सारे? आजा बेबे, बैठ जा। बुआ कड़े गई? ये अभी। या भाभी आ गई। भाई, मैं न्यू कहूँ था, रोला रपटा रोज की रोज ठीक नहीं है। घर में बसते घसते घरां में घणी लांबी चलती कलह नाश का कारण बन जाया रे। जन धन क्याहें ने भी ले जाया करे करते हैं। तो भाई, इस रोले ने खत्म करो। मैं क्यूकर करणा है रोला खत्म? रोले की नाश की जड़ ए तू है बाबू। हाँ, तो मैं भाई करके आया हूँ, जड़ ने खत्म करके आया हूँ, जो रोले की जड़ सै। भाई, जो जमीन जायदाद सै ना, जो कहा करे सैं, दादा लाई जमीन जायदाद के ऊपर बेटे का हक होया करे, तो मेरे नाम आई तो मेरे बेटे के नाम आओगी भाई। जो भी सै थारे खेत खलिहान, थारे दोनों भाइयां के नाम सै भाई वे। और रही बात इस घर की, तो इस घर में भाई थारे दादा का कोई हाथ नहीं सै, जो मन्ने अपनी कष्ट कमाई तै, अपनी मेहनत के पैसे तै बनाया है, तो इसके ऊपर उसका हक होगा जिसके नाम पर मैं यो मकान करूंगा। क्यां तै? क्यां तै के हो था? मेरी मर्जी। नहीं, तेरी मर्जी तै के हो है भाई? यो घर कित ले जाएगा फिर तू? किसका नाम करेगा यो घर? ना बाबू, एक बात तन्नै के फैसला सुणाया है यो? अर चौड़ा होके आया है तू। और चाणचक धणी के ध्यान में इतना राजी सा यो फैसला लेण की? भाई, मन्नै यो फैसला ठीक लिया है, अर मैं यो घर नाम करूंगा मेरी छोटली बहू के। वो तो हमनै बेरा है। हाँ। हमनै बेरा है। अब ये जो सह सह टुड़का टुड़का का बात करी जा ना, ये आखिर में किसका नाम आणा है, इस बात का तो मन्नै तो बेरा था। बहुत अच्छी बात सै, तन्नै बेरा था। ये दाऊं तेरा जमगी ना, रमगी, मैं न्यू चाहूं था। मेरी बात, तन्नै तसल्ली हो जाए इस मेरी बात नै और जमा ले बाबू। हाँ भाई। जो तू ये हरकत कर कर के न्यू सोचण लाग रहा ना, यो इस बहू नै अपणा लेगा, मतलब भी कोनी, एक तर लगता। किसका रखा है इसनै? अब बूझ ले ना। मतलब ये छोरा तो तेरा नाटक है। सारे इसके खिलाफ हैं। एक तू है जो इसकी मेर लेवै है, तू म्हारे तै भी ऊपर चाल रहा है। न्यू कह ना तू बहू का नाम करूं, क्यां की बहू, जब मन्नै बहू मान्य नहीं राखी वा। अरे तो तन्नै ना मान राखी तो क्या, मन्नै तो मेरे खानदान की, मन्नै मेरे पुत्रवधू मान राखी है। अरे पुत्रा के लिए वधू होया करे, जब पुत्रवधू होया करे, क्यां की पुत्रवधू की बात कर रहा तू? तेरा छोरा तो मानता ही कोनी इस बात नै। यो तो भरमाया हांडै है। अर इसका दिमाग कर राख्या है खराब तम दोनुआं नै, तन्नै अर इसनै। अर रही बात इस घर की, यो घर नाम कराऊंगा मैं मेरी छोटी बहू शालू के। तम कर लियो, तमनै मेरा जो करणा है। हमनै किमे ना करणा, मन्नै करणा सै, हम कोए सा ना करता। यो शालू का नाम होगा ना, तो जमीन में हिस्सा मैं भी मांग सकूं हूँ। तो जो जमीन में कहण लाग रहा सूं, बल्कि नाम सै, उस समय तो होगा तेरा हिस्सा, इस घर में थोड़ी सै। उस जमीन नै तम क्यूकर खाइयो, पदड़काइयो, लेकिन यो जो घर सै ना, यो मेरी बहू का नाम सै, शालू। ठीक सै भाभी, फिर तो बांध ल्यूं मैं तो अपणा बिस्तरा। क्यां ती बांध ले, आड़े रहोगी। अर तू के फैसला सुणाण लाग रहा है, हैं? तो मन्नै तम कौन सा न्यू कह दी कि भाज जाओ, रहो आड़ै आराम तै ठाट तै, बहू के गेल्या मिल के रहो, जुल के। रहण जोगे तो छोड़ता कोन्या ना हमनै, हमनै ना छोड़ रहा। तम न्यू क्यों ना कहती? समझता क्यों रहा? हाँ, तू न्यू क्यों ना कहती कि हम सारे आड़ै रहेंगे, इस बहू कै दे के धक्के, इसनै घर तै बाहर। न्यू ना होया करती, या बहू चाहेगी ना जो होगा इस घर में, आज तै मालिक सै। ए बेटी, हाँ, तो जिसनै चाहो उसनै राखिए, जिस मालिक है, अमर म्हारा कित गया? हाँ, तो ज्यूकर तू कह ना बाबू, तू अपणा घरां चली जा। हाँ, जिसनै जाणा हो, बेशक जाओ, बेशक मन्नै अपणा फैसला सुणा दिया। कोई फर्क ना पड़ता। इसनै किसे की जरूरत कोन्या, इसनै किसे की जरूरत कोन्या, सिर्फ इसकी जरूरत है। सारे बिघन की होणी की खाट या है, देख ले, सूधी छिपकली, हजार मच्छर खाया गुंडी। तू अपणी जबान खामखां क्यों गंदी करण लाग रही बुआ? लातां के भूत बातां तै ना मान्या करै। इसनै मैं बताऊंगा के तो इस घर में या ए रहेगी अर के आपां सारे। बेटा, या ए रहेगी। ले, तेरे तो पाछै आई थी अर करगी कब्जा सारे घर पै। इब हंडा ले उसनै रसोइया में। फिर क्या हो गया बुआ? कोई बात ना, उसके नाम चल्या जागा, रहणा तो कट्ठे ही हैं घर में। हाँ, देख लिया। रहण देणा है जीजी। अरे बेहूदी लुगाई है। इसके हाथ में कटोरा आ जाएगा ना, इसके लोग के हाथ में कटोरा आ जाएगा, अक्कल तो जब लागेगी ना, इतणा ना लागे इसके। भीख मांगो ना जब थोड़ी म्हारे बांटे की भी मांग लियो। क्यों बुआ, थारे बांटे की तो मांगियो। हाँ, जा, जा। भाई, ओके पल्लू में बंध जा तू भी। मैं तन्नै कहूँ, तेरी चालती ना पुगती, इब अपणा बिस्तरा बांध ले अर अपणे घरां रवाना हो जा। ठीक, अर मैं देख ल्यूँ हूँ कोई वो बुढ़ा आला आश्रम। क्यां ती जीजी? क्यां ती जीजी और ना, के? अपणा। अरे, कदे भाई बाहण नै डाट्या करै, कदे भाभी डाट्या करै अपणी नणद नै। आड़ै तो कोई सा खाना कोन्या, हैं? भतीज बहू है की बहू के घर नाम हो गया, धरती भतीजा का नाम होगी। बुआ का किते डाए कोन्या, अर ठावै है डा, तो न्यू कह है, अक तू तो अपणा ए ना बसारी। बोल। जीजी, आपनै लागै है के अक सब किमे इसके भेजे में भर दूंगी मैं, हैं? कुछ तो सोचणा पड़ेगा। अर वो दिमाग आप भी लड़ाओ और मैं। तेरे घर का हो लिया माहौल खराब, अर यो घर तन्नै बसाणा है, ठीक है? ना तो आड़ै मेरी चालै अर ना मेरे सोच्या तै काम चालै। मन्नै तो अपणे गुदड़े लत्ते दिखै हैं। तू क्यां ती बोरा बिस्तरा ठाओगी जीजी? आग तो भीतर में इतनी लाग रही है कि इसकी घेटी में गूठा दे दूं। फिर ढील क्यां की है, दे दे। ऊं तो या जा भी कोन्या, किमे न किमे बड्डा सोचेगी, जब तेरा पांडा छुटेगा। अर मैं तन्नै कहूँ, जो गूठा देवै ना, तो आह भी ना करण दिए, चित कर दिए। यो काम तो जीजी तू मेरे ऊपर छोड़ दे, तू तो मेरे गैल है ना। मैं तो गैल्या सूं, मैं तो कल भी तेरी गैल्या थी अर आज भी तेरी, इस तै क्यूकर गैला छुटवा द्यूं। ठीक है। मौके की तलाश सै करणी पड़ेगी, जब हो सके यो काम। तगाजा करिए, कदे वा किल्ले भी इसका नाम जाणते पावां। के बात होगी? नू किस तरह बैठी है? बैठ जा, बैठ जा। सिर दुखै था माँ। सिर तो दुखेगा, भड़क जो इतनी ले रही है, सासू की भड़क, फूफस की भड़क, खसम प्यार ना करता उसकी भड़क। नू कर, आज तेरी सारी भड़क खत्म कर दूं। या चाय पी ले। चाय तम बणा के ल्याए हो? मेरे खातर? के बात है, यकीन ना होता कि सासू अपने हाथ तै चाह प्यावे। पी ले, पी ले, इसे मौके कद कद मिल रहा है। ए माँ। ये तो तेरे पर रजू हो रही है तेरी सासू। वो कौन पागल था जिसने चाह के टोपिए धोरै और वो चूहे मारने की दवाई धर रखी थी? किसने धर रखी है? वा चूहे मारने की दवाई है। और मैं खुद अपने हाथ ठा के स्लैब पर धर के आई हूँ। बेरा ना कौन बेहुदा, मतना धरया करो उनने धोरै उड़ै। हैं? मोटा दिमाग है, नून की थैली है वा। इतना भी मोटा दिमाग कोन्या माँ, मन्ने देखी थी दाऊं तरिया, चूहे मारण की दवाई सै। अर मन्ने इतने बै नू कह रखी है कि वा रसोई में तो रख्या ही मत करो। बेरा ना किसने तार दी, गैस धोरै धर दी। जी, जा दिखा के ल्या ना, वा नून की थैली सै। मन्ने तो देख रखी बुआ, तू देख्या जा। मन्ने नू बताओ, चाह बनाई किसने है? चाह तो माँ ने बनाई मेरे खातर। हैं? चाय तो है। ठीक सै, तो माँ तू पी पहला ये चाह ने। पागल, मैं क्यों पी? मैं इसकी बना के लेके आई, इसकी टेंशन हो रही है, खत्म हो। ठीक सै, ले मैं पी लूँ तो। ले, दे। मेरी बात सुन। हाँ, दे ने। ले, फेंक दी ना, फेंक दी, मैं कहूँ थी। आ रहा है, तो देख ल्यो। के आ रहा है, कौन आ रहा है बाबू? बेटी, नू बताओ ना, के बात, के कर रहे हो? नू देख लो, कोई आ भी रहा है। तो मैं बताऊंगी ना, इनने है ना ये मिलीभगत। देख, देख, देख मेरा मुंह दाबे। बेबे, तेरी चाह में चूहे मारण की दवाई घोल के ल्या रही थी या लुगाई, और मेरे तै नू कह रै बाबू, कदे नमक होगा, चीनी होगी। देख कितने फाफट पेल रही थी या तेरी बाहण। चौधरण, मैं यू के देखण लाग रहा सूं, मेरी बेटी गेल्या थम इसा व्यवहार क्यों कर रहे सो? इसने इसा के गलत काम कर दिया? गलती इसने नहीं चौधरी, गलती तो सब तै बड्डी तन्ने कर रखी है। इतना बड्डा धोखा करया तन्ने म्हारे गेला, हैं? अपनी छोरी बदल दी। जिसके गेला रिश्ता होया, उसके गेला ब्याह क्यों ना होया? छोरी क्यों बदली फेरयां ऊपर? चौधरण, ये मन्ने तो कोई दगाबाजी नहीं करी, या मन्ने सिर्फ दोनों खानदानां की इज्जत डाटण खातर करया था। इज्जत उसमें सिर्फ थारी थी, मेरी तो जिंदगी खराब करी है तमने। पूरी बात सुन लेगा एक बार, डट जा। बोलो चौधरी साहब। बेटे, मन्ने अपने बालकां ती इसे संस्कार नहीं दे राखे जो किसी की इज्जत खराब करे। मेरी इस फूल सी बेटी ने मेरी और थारी इज्जत राखण खातर अपनी पढ़ाई की, लिखाई की, अपने सारे अरमानां की कुर्बानी दे दी। तुम्हें उस कहानी का नहीं बेरा जो असली कहानी थी। मैं थमने बताऊं, जिस दिन थारा छोरा बारात लेके गया था, मेरी बेटी छत पर के बारात ने देखे थी और बिजली के तार का झटका लाग के तले पड़ गई और तले पड़ते ही वा मर गई। मन्ने या बात किसी आगे न्यू नहीं बताई कि सब इस बात का दुख मानेंगे। पर बाबू, तू मन्ने तो बता देंदा। अरे मेरी बाहण इस दुनिया में ना रही, अर मैं आड़े दुल्हन बनी खड़ी थी। क्यों करया बाबू तन्ने ऐसा? मेरी बेटी, मन्ने माफ कर दे। जै मैं तन्ने या बात बता देता तो तू अपनी भाण की लाश देख के फेरा पे कदे नहीं बैठती, और या बारात उल्टी ना चली जा। जा मारे मन्ने तेरे ते रिक्वेस्ट करके तेरे ते या इतनी बड़ी कुर्बानी ली। मन्ने माफ कर दिए बेटी, मन्ने माफ कर दिए। देख लिया, अरे सुन लिया, समझ लिया तमने। तम के कहो थे अक साची बात बता म्हारे आगे? अरे साची बात मन्ने बेटी आगे कोना बताई, जिसकी सगी बाहण चली गई थी, तो थारे आगे मैं क्यूकर अपनी फाल पाड़ देता? और आज जब उस बेटी के दिन पूरे हो लिए सै, जब चौधरी साहब ने आके अपने मुंह तै सारी बात बताई, मेरे ती नाट राखी थी, वचन ले राख्या था, जा तै मन्ने किसे के आगे जिक्र कोना करया इस बात का। अर तमने सदा मेरे ती उस बात के उलाहने दे दे के, दे दे के, और आज तम इस हद तै करगे अक या बिराणी जाई, तम सारां ने रल मिल के जी तै मारण की भी ठान ली। कुण सा नरक सै वो जी, नरक में तमने जगह मिलेगी, मैं या सोचूं सूं। चौधरण, मैं अपनी सारी गलती मानते हुए अर या अपनी पगड़ी थारे पायां में धरूं। मेरी इस बिन माँ की बेटी ती कदे दुख ना दिए। इनने बड़े दुख देखे सै। बचपन में इनकी माँ मर गई थी, मन्ने ये माँ अर बाप दोनों बण के पाली थी। अब्बू, म्हारे बहुत बड़ी गलती हो रही है। हमने म्हारे करे पर पछतावा है। कम तै कम तम यो काम करके ना, हमने और तो शर्मिंदा ना करो। सालू, मैं तेरे आगे भी हाथ जोड़ूं, जिसा भी व्यवहार मन्ने तेरे गैल करया, माफी के लायक तो कोनी, लेकिन हो सके तो अपना माफ कर दिए, माफ कर दिए मन्ने, माफ कर दिए। बेटा, हमने थोड़ा सा भी एहसास ना था कि या कहानी बन रही है। माफ कर दे। माना हमारी गलती माफी के काबिल कोन्या शालू, फिर भी तेरे तै बड्डे हाँ अर तेरे आगे हाथ जोड़े खड़े हाँ। उम्मीद करां हाँ अक अच्छे संस्कार ले रही है तो माफ भी कर देगी। चौधरी साहब, माफ कर दो, हम तो आपके गैला नजर मिलाण के भी कोना, इतने शर्मिंदा हैं, शर्म के मारे इतने डूब रहे हैं, बस के बतावां। आप तो माफ भी कर दोगे, पर भगवान तै भरोसा कोन्या वो हमने माफ करेगा। हम तो अपनी नजरां में गिर गए चौधरी साहब, हमने तो थोड़ा सा भी, इतना सा भी ना बेरा था कि आपके ऊपर इतना दुखां का पहाड़ टूट रहा है। और हमने शालू गेला बेरा ना के के करा, कितने जुल्म करे हैं। आज इसी नौबत ल्या दी कि हम इसने बस भागवान, इब रोवे मन्या। जो कुछ भी होया है, वो लिख रखा था कर्मां में। और न्यू क्यों ना देखती अक भगवान ने कितनी मेहर फेरी है, जो टाइम के ऊपर या बहू भेज दी। अर या अनहोनी होण तै बच गई। अर नहीं तो इतना बड्डा नुकसान हो जाता आज के दिन, तू अपने उस पाप नै अपने आंसुआं तै धो भी नहीं पावे। बेरा ना किसके कर्म आगे आए सैं। जीजी, न्यू मत सोचिए, तेरी बाण चली गई तो तू अकेली रह गई। मैं हूँ तेरी गेला। अर चौधरण, माफी मांग के मन्ने पाप का भागी ना बनावे, फिर भी आपका नाता ऊंचा सै, मैं बेटी आला सूं। शालू का कोई भाई तो सै नहीं, यो बाप और भाई आली रस्म मन्ने निभाणी पड़ेगी। मैं अपनी बेटी ने लेण आया सूं। अर बेटा, दो दिन पाछे तू लेण आ जाइए। ठीक सै चौधरी साहब। जा बेटी, कर तैयारी। कर लो बेटा, जाओ, बैठ जाओ, आ जाओ।